सरस्वती पूजा पर जी कि पूजा अइले के महीना दू महीना पहले ही पहले ही चल पता चल जाई कपार पे चढ़ गइल बा। जी ओकर सूत्र इहे बा कि जब कदम कदम पर लइकन से राही के राह रोकाइल बा तब बुझी हंस वाहिनी के पूजा माथे पर आइल बा। जी राही केतनो इमरजेंसी में बा तब्बो ना बक्साइल बा तब बुझी बीड़ा वाली के पूजा माथे पर आइल बा। एमे जानतन के चंदा मांगेला जी पढ़े वाला लइकन के एगो गोड़न के साथ नहीं के ओकनी के ओकरा बोर्ड के परीक्षा रहेला पढ़ला से साथ ना रहेला। लेकिन जवन जवन लइका स्कूले गइला से कतरा ले सन जी रौरा देखले हो खब हुए के चंदा मांगे जाला जाले सन। सन। आ स्कूलन में जौने लइका पाछे के सीट छेका ले सन रौरा देखले हो खब हुए चंदा मांगे जुट जाले सन। सही बात बा। आ गाँवन में जौने लइका खाली अधिका कहला ले सन उ सरस्वती पूजा खातिर चंदा मांगे जुट जाले सन। घेरे ले सन सब लोगे के परेला सबका भोगे के कोशिश रौरा करके देखी ना दवा मिली ये रोगे के। सही बात बा। रौरा सोचब ई राह काटी रौरा सोचब कहा ना रास्ता काट के दूसरा में चल जाई। ओहू में मिलियन सर। रौरा सोचब ई राह काटी दूसरी राह से चल जाइब ओहू डगरी पर अधिकन के कई कई गो दल रौरा पाई। आ दमदारन से घिघियाले सन अयबर पर घोघियाले सन। अच्छा हाँ जैसे रउआ जैसे आदमी के देख ले सन जानते हैं आटा काटा बने हाँ। तो लगिए सन निहोरा करे कि कुछ दे दी कोल्हा के ले लिए सन अबर दुबर के देख लिया तो साइकिल छीन के दे लिए सन दबो ना तो जेब का। दमदारन से घिघियाले सन अबर पर घोघियाले सन हे भाई उ कौनो तरिया रुपया हर राही से ले सन। आ गाड़ी बा केतनो रेसे में कविता लिखे के हमरा जरूरत यही है पड़ल कि गाड़ी बा केतनो रेसे में धाके आगे आ जाले सन आ कई जगह देख के हम डर गई लागल कि कचरा ले सन। घड़िया के आगे आ जाओ। हाँ दैबे दैबे बच जाले सन तबो ना तनिक डराले सन आ ई दोष गार्जियन के बाटे घरे ना तनिक सेकाले सन। गार्जियन अगर सेकुलर रही तो ना करतो। हम सोचनी कि जो रहते सन हमारा घर के एकनी के कान उखड़ती हम आ तू ते सब नशा उतर जाए जब डाई डाई के मरती। बिना पिटैले बिगड़ल बा। बाकी छोड़ी बात चली चंदा सही जुटिया जाला एगो मूर्ति पूजा के दिन बीड़ा वाली के आ जाला आ पूजा के नाटक खत्म भइल मूर्ति दहवावे जाले सन हे राम भइल हद पापे के दारू पी पी बौराले सन। आ बैठावल बाड़ी जौना टाली पर माई बीड़ा वाली फुहर फुहर फगुआ गावल गवावल जा हुआ खाली। सरस्वती पूजा में जया मूर्ति भसावे जाता लोग देख ली एगो एक झलक वो लोग के देख ली ये कहना रूप में बालो एकदम पी के फलाट आ एकदम पूरी के एक चीनी के पाक भैनी जिलेबी तारा खातिर गावता एकदम नाचता लोग एकदम भक्ति गीत है। ये तरह के सरस्वती पूजा के ऐसी होता पूजा होता सन का कहल जा। ये अवध किशोर अवधू जी हैं। आप इनकी कविता ये सुन रहे हैं। वास्तव में कुछ ना कुछ आपको सच्चाई दिखाई देगा और आपको लगेगा कि वास्तव में जिनविन धरातल की चीज़ आपको बता रहे हैं। इनके कविता में एक एक वो चीज़ आपको दिखाई देगा। अभी इन्होंने सरस्वती पूजा पे जो कहा जो भी इन्होंने कविता में लिखा है जो भी इन्होंने लिखा है एकदम सत्य घटना है सच्चाई है कि ऐसा ही आपको देखने को मिलेगा हर चट्टी चौराहे गाँव मोहल्ला। अगर आप किसी रास्ते से गुजरते हैं उस दौरान तो आपको ऐसा देखने को जरूर मिलेगा।